राजधानी रायपुर ले एक ठन बड़ा विचित्र मामला सामने आए हवय, जेला ना टूरी टूरा प्रेमी जोड़ा मन ह, इश्क मोहब्बत वाले मन ह जरूर चेत लगा के सुनहू। इहाँ के कमल विहार इलाका में एक झन डॉक्टर ला बन्ने दू झन प्रेमी जोड़ा मन पीट दी, टूरी टूरा मन ह। काबर कि ओमन ला आपत्तिजनक हालत में एक झन डॉक्टर ह रस्ता गुजरत देख रहिस, वतकी समझाइस कि देख रे बाबू हो, अइसन खुलेआम अइसन मत करो, सार्वजनिक जगह आत जात हावे, त तोला का होथे, अइसे कहिके ओला बन्नेच पीट दिस, अउ डॉक्टरे ल अस्पताल पहुंचा दिस। खून से लथपथ वो डॉक्टर रहिस हावे, नाम ओकर बताए जात हे डॉक्टर सुजीत परिहार, जे ह रस्ता गुजरत कमल विहार के सेक्टर 9 म दू झन टूरी टूरा मन ल देखिस अउ समझावत रहिस हे, लेकिन टूरी टूरा मन उहिच ल पीट दिस। मामला सामने आए हे टिकरापारा थाना क्षेत्र ले। त अइसे अइसे के किस्सा कहानी हे संगवारी हो। पूरा राजधानी रायपुर के गार्डन मन में आप मन देख लेव, ऑक्सीजोन से लेके ऊर्जा पार्क, बड़े बड़े गार्डन मन में ये टूरी टूरा मन, प्रेमी जोड़ा मन के पूरा पूरा उहाँ कब्जा हावे हे। आधा तो उनकरे मन के सेती पूरा बदनाम हावे हे। कोंटा कांटी म खुसर खुसर के रहे रथे, कहाँचो आबे जाबे त एक लेखम जवइया ला शर्मिंदा लग जाही, फेर एमन ला शर्मिंदा नहीं लगे। फेर कथे बाद में, "जमाना हमर प्यार के दुश्मन हे," कि भैया तुम्हर जमाना प्यार के दुश्मन नहीं, तुमन जमाना ला अपन प्यार के दुश्मन बनावत हव। प्यार मोहब्बत करथो तो दिखाए नहीं जाए, अगर करत हो तो घर परिवार वाले मन ला बताओ, चुप्पे घर में जाओ, बिहाव करके रहाव, लेकिन अइसन खुलेआम में आतंक मचाना ठीक नहीं है संगवारी हो। मामला में विचार आप मन के का हे तेला बताहू।